ए भौजी का हो जौन तोहर शादी में गईल रही हाँ अब मड़वा पर जो गाड़ी देत रहे के वो तोर बहिन ना तो जेसीबी के मशीन रहे। अरे बा अब बड़ी कोड़ कोड़ के गाली देले बिया ओकर चेहरा हमार आँखी से उतरत नहीं के। अच्छा ए भौजी का अब तू ही कोनो उपाय लगावा। अरे मोट रहे ना तनी सा छोट रहे। अरे करियठी का ना उ तो गोर रहे। अच्छा नटुरी ना उ तो चटुरी रहे चाट खात रहे। अरे केकरा खातिर परेशान बानी जी आ रउआ पते तो हम ध्यान बानी जी। अरे केकरा खातिर परेशान बानी जी आ रउआ पते तो हम ध्यान बानी जी। आ केकरा से लड़न बराबर नजरिया या रूपवा रहे कि सोनाली रहे। अरे बताएब तब नु हम जानब देवर जी। तो सुन हाथे माइक मुंह में ओकरा गाली रहे आ ओठे अब्दुल दूधवा के छाली रहे। न जाने कैसन नशा कैले साली रहे आ छाटल छाटल देत हमके गाली रहे। कैसनो करहुलिया रहे लागता कि जुलिया रहे। मारी तर खूबे कमकावत रहे मुंह डांड एक संग ही हिलावत रहे। केकरा से प्यार को के रवा चली आईनी कचाए के पियावा तू पियाली रहे। हम तो कॉफी पीते। अच्छा हाथे माइक मुंह में ओकरा गाली रहे हाँ। आ ओठे अब्दुल दूधवा के छाली रहे। ओहो। न जाने कैसन नशा कैले साली रहे आ छातल छातल हमके देत गाली रहे। पता लगा बतानी रवा के बता बतानी। गुंजन अखिलस के ओकरे से हो गइल प्यार तनका सेटिंग करा द भौजाई हमार। लभेर ले काऊ ओठलाली रहे काके सब कर्म करी के जाली रहे। अरे धा ले लुए भौजी रुको ना कुछ सोचा तनी। सोच हाथे माइक मुंह में ओकरा गाली रहे हाँ ओठ उठल दूधवा के छाली रहे। हाँ। आ बटका पी के देत सबके गाली रहे। मयो गे मयो। आ माई कसम बड़ी उपवाली रहे। अरे सलोनिया रहे देवर जी। भाजी सलोनी को फोन किया जाए है साला।